लट्ठे दी चादर उत्ते सलेटी रंग माहिया। दोस्तो, लट्ठे दी चादर दा रंग ते मिगी पता निं कनेहा माहिया पर छाया, पर इक रंग में थुआढ़े अग्गें लेआना ना। मेरे कन्नै दो माता बैठी दियां न, जिंदे च इक सस्स ते इक नूंह्। पहचानो, तुस दस्सो केह्ड़ी सस्स ते केह्ड़ी नूंह्। दोऐ इक्कै लेइयां न, पर इंदे दौनें कन्नै गल्ल कत्थ करियै इंदे मना दी गल्ल थुआढ़े तगर पजांग। माता, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? परसीनो। परसीनो परसीना होई गेआ मिगी बी सोची सोचियै कि सस्स केह्ड़ी ते नूंह् केह्ड़ी, मां। ओह् सस्स ते मी नूंह्। तुस नूंह् ते ओह् सस्स न। हां। पर पहचानना मिगी मुश्कल होई गेआ सच्चमुच्च। तुसें नांऽ परसीनो ते मिगी परसीना परसीना होई गेदा। में आखेआ नूंह् केह्ड़ी ते सच्च केह्ड़ी? सक्कियां ते सस्स नूंहां न। सक्कियां गै, होर तरफैन सक्कियां सस्स नूंहां, बिल्कुल सच्च गला करदे, सक्कियां सस्स नूंहां न भाई, ते मिगी मुश्कल होई गेआ सामना। तुसें ते पहचानेआ होग ते पता निं। ते हून इंदे कन्नै गल्ल कत्थ करने आं। मां, इक गल्ल, सस्स बी कोल बैठी दी ऐ, ओह् बी पराने बेल्ले दी, ते नूंह् बी पराने बेल्ले दी। ओह् पराने बेल्ले च सस्सरियां जेह्ड़ियां बड़ा रोह् पांदियां हियां नूंहें दे उप्पर। भाई, मेरे अड्डी मारियै कम्म लैंदियां हां। मेरे उप्पर निं बच्चा पाया, मी पाया होग। मी पाई लैंदी। तुस सस्सू पर पाई लैंदे हे? हां। ते तां कोई गवां मनसदियां, तुहानू सस्स खरी लब्भी। तां गवां मनसदियां हां, इ'यै लेई सस्स लब्भी जेह्ड़ी सुन लैंदी। हां। मी निं माड़ी आखी ते नेईं मी आखी। इक चीज मां, ओह् पराना बेल्ला हा। हां। चक्कियां पीह्नियां, चक्की पीह्नी, चरखे कत्तने। हां। ओह् बड़ा कम्म धंधा होंदा हा उसलै। बड़ा कम्म होंदा हा। कि'यां कम्म कड्ढदे हे उसलै? ओह् जिंदगी अच्छी ही जां अज्ज आह्ली जिंदगी मजे च ऐ? नहीं, ओह् मजा हा। ओह् मजा। ओह् मजा। इन्ना कम्म करना गोहा फेरी लैंदे हे नी। जी। ते हून सफाइयें दा पता निं असेंगी, टल्लियां फेरने दा। हून टल्लियां फेरने दा पता निं लगदा, पोचे मारने, पर ओह् बी पोचे मारने आह्लियां अज्जकल नूंहां आखदियां, "कोई होर गै रक्खी लैओ, घर ओह् बी निं साफ होंदा उं'दे कोला।" आहो, असेंगी निं पता बच्चा। गोतियां फरोल देनियां, बिट्टियां लानियां। हां, ओह् पता हा। इन्ना कम्म धंधा करना ते फ्ही खेतरें बाड़ियें च बी जाने पौंदा हा। पट्ठे बी बड्ढने। पट्ठे बी बड्ढने। सारे कम्म करने मर्दें आह्ले। मर्दें आह्ले कम्म सारे करने। हां, करने। अज्जकल आह्ली कोई खेतर दिक्खन बी जंदी ऐ मां? ना, 70 ऐ हून। हून 70 ऐ बच्चा। ते जे कुतै जाने पवै, दूए दिन मेरे ख्याल च खसमै पिच्छे पेई जंदी, बेचो इसी। बेचो, ओह् छाड़ो। इसी केह् करना ऐ? मुल्लें लेई लैगे अस। मुल्लें लेई लैगे। हां। इक मां पराना बेल्ला हा, जिसलै असें दिक्खना कोई ब्याह् कारज होना, धाम धूनी होनी, ओह्दे बिच बड़ा सोह्ना, जिसलै कुतै परौह्नचारियें जाना ते इक डूना मिलदा हा मठाई दा। हां। केह् केह् होंदा हा ओह्दे बिच जिसलै कुतै ब्याह् कारज? शक्करपारे होने ओह्दे च, ओह् दंद नमें होन ते तां गै खड़ोंदे हे। ते हून तुसें घसाई ओड़े दे कचीचियां बट्टी बट्टियै सस्सू पर। नेईं, असें निं बट्टियां कचीचियां। नेईं बट्टी ते हून सस्सू गी पुच्छना, फिर पता लगदा। पुच्छी लै। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ शांति। सच्चमुच्च नांऽ बी स्हेई घर आह्लें तुप्पियै रक्खे दा, शांति गै रेही। मां, एह् सच्च ऐ कि नूंह् दाड़े मारदी रेही, तुस चुप्प रौंह्दियां रेहियां? नेईं, असें निं दाड़े मारे ते नेईं अस चुप्प रेहियां। अस शैल गै रेहियां। शैल गै रेहियां। इक चीज मां, थुआढ़ा बेल्ला हा जिसलै तुस नूंह् बनियै आइयां, उल्लै ते बड़े खड़ंग हे, उल्लै ते कोई उं'दे अग्गें लंघी बी नेईं सकदा, बड्डें अग्गें। बड्डें च ओह् ऐ। ओह् ऐ। ओह् ऐ। सिर झुकाइयै लंघना। आह। उच्ची नजर करियै दिक्खी बी लै तां बी द्रंड पेई जंदी। हां, ठीक ऐ। पर अग्गें थुआढ़ा अग्गें कोई द्रंड बी देई ओड़ै, तुस तां बी शांत रेहियां, तां गै घर आह्लें नांऽ रक्खेआ शांति। खबर ऐ। असें नेईं दिक्खेआ कोई बी। नेईं दिक्खेआ कोई बी। आह, नेईं कोई द्रंड मारदा दिक्खेआ ते नेईं कोई कुछ। टब्बर शैल हा। जी। आह। मां, टब्बर शैल तां होंदा कि मां-प्यो दा सच्चमुच्च उ'नेंगी स्हेई ज्ञान दित्ते दा होऐ, गुड रस दित्ते दा होऐ, आहो। तां गै होंदा। पर इक चीज होर ते आखदे भाई, पराने बजुर्ग जेह्ड़े हे, ओह् इक ट्रंका च कोई किश रक्खियै खनकांदे रौंह्दे हे, भाई नूंहां सेवा करन। कोई तुसें बी रक्खे दा हा कुछ? भाई, असें नेईं रक्खे। असें निं पता ट्रंके, ओह् पता कोई निं असें। पर इक चीज मां, सुनदे आए। हां, सुनदे आए। इक चीज में थुआढ़े कोला पुच्छना, सच्चो सच्च सनाएओ, झूठ निं। अच्छा। नूंहै ने दंद घसाई ओड़े दे, इक निं रेह्दा, पर सस्सू दे अजें दंद पूरे न। भाई, ओह् पता निं हून कि'यां उतरी गे ओह्दे। उन्न आपूं पटाई ओड़े। पटाई ओड़े जां कचीचियां बट्टी दियां मां ज्यादा? ओह्दा पता निं हून। एह् सच्च ऐ दोस्तो, मां दा नांऽ ऐ शांति। शांति कन्नै रेहियै बड्डी होने दे बावजूद बी दंद साबत न ते नूंहां ने कचीचियां बट्टी दियां। भाई दिक्खी लैओ, जेह्ड़े कचीचियां बट्टदे न, ओह् सिर चट्ट होई जंदा, खाल्ली मूंह् खाल्ली गै रौंह्दा। रुट्टी खाने बी मतलब बड्डे बजुर्ग पैह्ले बैठे दे न, उं'दे दंद बी पूरे न। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो।